सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मध्य प्रदेश में सियासी उठापटक के बीच खबर आयल है कि कांग्रेसी विधायक हरिदीप सिंह डोंग इस्तीफा दे देलन। वो कहलन है कि वो न तो कमलनाथ, न तो दिग्विजय और न तो सिंधिया के आदमी है, वो कांग्रेस के आदमी है। कमलनाथ के मंत्री कह रहलन है ऑल is well, बाकी इल्जाम एहू लगा रहलन है कि कांग्रेस के 14 विधायक के अगवा कर लेवल गए है। कांग्रेस के 7 गो संसद के पूरा सत्र लेल सस्पेंड कर देवल गए है। कांग्रेसी कहलन ई संसद लेल काला दिन है। उन्हें संसद भवन के सुरक्षा में सेंध लगावई एगो युवक गेट नंबर 8 से गोली ले ले पकड़ा। भारत में कोरोना के 30 गो मरीज के पहचान करल गए है। चीन से लौटल एगो छात्र गया जी के मगध मेडिकल कॉलेज में भर्ती करावल गए है। कोरोना के डर से बायोमेट्रिक उपस्थिति पर तत्काल रोक लगा देवल गए है। दिल्ली में 5वां क्लास तक सभी स्कूल बंद कर देवल गए है। बेसी दिन तक बुखार, खांसी, सांस लेवे में तकलीफ होवे पर डॉक्टर के सलाह है कि लोग कोरोना के जांच करवा लेते। कोरोना के डर से लोग हाथ मिलावे से कतरा रहलन है। कितनन देश में तो लोग हाथ के जगह पर अब गोड़ मिला रहलन है और कितनन लोग अपन केहुनी मिला रहलन है। एंटी टैंक मिसाइल और तोप से पाकिस्तान के कुपवाड़ा में कैल गेल हमला, जकरा में पाकिस्तान के कैकन गो चौकी तबाह हो गया है। दिल्ली दंगा के अभियुक्त ताहिर हुसैन के गिरफ्तार कर लेवल गेल है। आज ओकर कोर्ट में पेशी होए। ताहिर के भाई शाह आलम के पुलिस तलाश कर रहा है। निर्भया केस के दोषी सभे के खिलाफ चौथा बार डेथ वारंट जारी कर देवल गेल। डेथ वारंट के अनुसार दोषी सभे के 20 मार्च के सवेरे 5:30 बजे फांसी दिल जाए। झारखंड से गुरुजी माने झारखंड के मुख्यमंत्री हेमंत सोरेन के बाबूजी शिबू सोरेन के बनावल जा सका है राज्यसभा के उम्मीदवार। यस बैंक मुसीबत में, एक महीना में ग्राहक के 50,000 से बेसी पैसा न निकाल देवल जा सके है। एसबीआई यस बैंक के कर सके है मदद। ईपीएफओ ब्याज दर घटा के 8.5% कर देलक। बिहार के शिक्षा मंत्री कृष्णनंदन प्रसाद कहलन कि हड़ताली शिक्षक हड़ताल से लौट जाथन तब सरकार अपन हैसियत के मुताबिक ओखनी के वेतन बढ़े तक। तुर्की के संसद में चलल लात घुसा। ऋषिकेश जोग में कितने विदेशी लोग शामिल होलन। सीरिया में रूस कैलक बमबारी, जकरा में सीरिया के 15 गो नागरिक के मौत के खबर है। नेतन्याहू के भेटायल फिर से बहुमत। मक्का मदीना में कोरोना के चलते उमारा यात्रा पर लगा दे रोक। ईरान के कैकन मस्जिद में सामूहिक नमाज पढ़े पर कोरोना के चलते रोक लगावल गेल है। गया के जिलाधिकारी आदेश दिलन है कि बिना जांच के विदेशी यात्री बाहरे न जा सका था। मुंगेर के डीआईजी और तेज तर्रार पुलिस पदाधिकारी मन्नू महाराज के नाम पर फर्जी फेसबुक और इंस्टाग्राम पर फर्जी आईडी बना के ठगी करे वाला बेलागंज के धीरज और नीरज के गिरफ्तार कर लेवल गए है। इस्लामपुर नटेसर रेल लाइन पर जल्दीये रेलगाड़ी दौड़ल। बर्खास्तगी के खिलाफ हड़ताली शिक्षक गया जी में निकाललन आक्रोश मार्च। और अब कुछ खेल के समाचार। टी20 महिला विश्व कप में वर्षा के चलते भारत इंग्लैंड के खिलाफ एको बॉल न खेलल और फाइनल में पहुंच गेलक। उन्हें वर्षा से बाधित मैच में ऑस्ट्रेलिया दक्षिण अफ्रीका के 5 रन से हरा के फाइनल में पहुंचलक। भारत और ऑस्ट्रेलिया के बीच फाइनल मुकाबला महिला दिवस के दिन 8 मार्च के खेलल जाए। भारत के खेल मंत्री किरेन रिजिजू खिलाड़ी सभे के कहलन है कि वो लोग हाथ मिलावे से परहेज करथन। दक्षिण अफ्रीका ऑस्ट्रेलिया के एक दिवसीय मैच में लगतरिये 2 बेर हरा के 3 मैच के श्रृंखला 2-0 से बढ़त प्राप्त कर लेलक है। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम के मिजाज उत्तर भारत में एकदम से गड़बड़ चल रहा है। उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, दिल्ली, राजस्थान, मध्य प्रदेश में पानी के साथे बर्फ भी गिरल है। इन्हें भी पानी बरस सका है, मौसम विभाग के ऐसा अनुमान है। और चली चली एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।